महाराज की जय। दादालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। सामळो मार प्यारे भाइयो, भजन वोच, मनक्या लेवाळ वोच, प्रत्येक कत्ती बी आय तरी से वोच, तुरीर दाळ ऊच, कोई घाबरो मत, कोई चिंता करो मत, काई काळजी करेर गरज छेनी। फक्त वंगाळणेम अद्रक, को लसण, कोथरीम, मसालो, तरी मंत्री मसालो नाकणेम फरक छ होती, भजन सब वोज ह्याळ छ, भजन आचे तराती हेवाळ छ, कोई घाबरो मत, काई मत, आचे तराती भजन ह्याळ छ, फक्त बोलणेर कला। ऊच भजन छ, ऊच धर्मणी याडीरो सेवा भाया छ, दुसर सेवा भाया कोनी तयार ह्याळ केनी, कतेरी तम महाराज लाय तरी बी दुसरो सेवा भाया छेनी, दुसरो रामराव महाराज छेनी, दुसरो भीमा नायक छेनी, दुसर धर्मणी याडी छेनी, वोच छ। बोलणेम फरक छ, बोलणेम फरक। धाटी धाटी आजो मारी जगदंबा याडी ए, बेटे जे पदया रे तारी। ए धाटी धाटी आजो मारी जगदंबा याडी ए, बेटे जे पदया रे तारी। मारे समाजेमा फेरी घालला मा याडी ए, बेटे जे पदया रे तारी। सेवालालेन भगती दिनी। वा भाई वा। अन कोना कोना याडीयेन फेरताणी लानी। हा, हा, हा। ओ समाजेमा मंदिर ठकागी मार याडी। ए बेटे जे पदया रे तोरी। मारे जमानेमा लटको। यार मार याडी ए, बेटे जे पदया रे तोरी। हो। आर ऊ तो नैच्या केलागो। आदिमाया शक्ती जगदंबा देवीन जगद्गुरु सेवालाल महाराज क्यो, मन तार भक्ती चायलेनी, मन तार भक्ती चायनी। वा, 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 वा। तरी बी डोकरी रूप लेन, माथेप कोतळी, हातेम लकडी लेन, सरसी खोळार माई। वा। हमारे सेवालाल महाराज, ए जगदंबा देवी, ओरो हाल करताई काळे धुरेरो सिरा करन आदिमाया शक्तीन भोग लगायो। करन हमारो मावस भाऊ पेमा आडे येर सामती आपेना 11 रुपया सप्रेम भेट। श्रीरंग चव्हाण येर सामती 51 रुपया सप्रेम भेट। हा, आप्पासाहेब, मार मामार छोरा सामती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट। ओ दिनो ख्याती जगद्गुरु सेवालाल महाराज, सामकाडी जेतालाल महाराज इदी चारूड। हा, बप्पा, ये मार मामा सामती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट। हानूच ऊ, तुळजापुरेरी, तुळजा भवानी। ए, शिवाजी रे हातेमा तलवार दनी। जैसे जैसे किला जिंगाई मार याडी ए, बेटे जे पदया रे तोरी। ये जैसे माथे लगाई मार याडी ए, बेटे जे पदया रे तोरी। ए, तुळजापुरेरी, तुळजा भवानी। वा भाई वा। ओ शिवाजी रे हातेमा तलवार दनी। बोल, बोल। दाढीवाळेरी मुंडी तडाई मार याडी ए। बेटे जे पदया रे तोरी। मारे नाना रे कारियामा यादो मार याडी। ए, बेटे जे पदया रे तोरी। ओ, तुळजापुरेरी तुळजा भवानी। वा, वा। ओ शिवाजीर हातेर माई तलवार दनी। दाढीवाळेरी दाढी छटाई या। देशे देशेर किला जिंकाई, देशे देशेर किला। आज आत मार मोठे मामा, बारक्या मामा, मामार छिजार कतरे वाळ र। हा। से हुसनूर भाई, खुसनूर भाई, फगीर भाई, झबीर भाई रेवाळ र। वा। मार मोठ मामी, बारकी मामी कतर रेवाळी र। हा। ये तो से भाभी रेवाळी र, भाभी। वा। से मुंडे भुरका घालेवाळी र। पण आदिमाया शक्ती जगदंबा देवी, तुळजा भवानी, ये जागो जाग असे हिरा जन्मेल लाई। आणि आपण नाम तो आज पेडा देखील फिके पडरे छ, असे आपणे समाजेम नाम छ। कारण येच तांडे माईती भजनेरो पाया पक्को हियो छ मारो। अब जे रमेश महाराज भोगलगामेरो चलावच, ओ इटू पेपर कोनी त मा बदे को अब पत्रिका छ। सवार लालोंडीन हम दोई रोज हमारो छन ईज इटू पत छ। म ते केरो छु, अरे हमनेन बोलेवाळ मनक्या सारू, झिलक्या सारू, लयजम रमेवाळ बैठक मारन तालेप रमेवाळे पर भजन रच। म औरंगाबादेर परेस ताणी भजनेन जाऊ छु, म इदरबेन भजनेन जाऊ छु, अब भोकरेन जान भजनेन आयो छु, चले आवजो कोण झिलक्या ते बोलेन भोकरेन जान आयो छु। हा, ऊच नंगाळ छ, ऊच छ, से मनक्या ऊच छ। पण देखणेम फरक छ, देखणे माय। ये नानान मेली आये राणेम, बेटी बेटा रोवरे मंडपे माय। ये नानान मेली आये राणेम, ओ नानान मेली आये खेतेम। काई भाग्यवान छ मारो ई नाना। ये नानान कुरनार माई लोक पर ले जान टेकडा गोकलो जो गोकली देच मोठे मोठे। आज वडवणी रो माऊली पिसावाळो कजन ढगला फेरतो। 10 लाख रुपया दचा के लागे तरी होटो दिने कोनी। आज मार नाना आवडा नात्या पोत्यारो राज्य देखन शहन वजाते गजाते गिये छा रे। आणि ये नानान खेतेम ले जान आपणे हातेती मेले छा। ये नानान वसो जर काई सेवा भाया घटना लाव, हाई मार नानारो आत फुटून दकाळो र। मार नाना राख न सावडेवाळ रा। तम से न दिटे हणो तो टीव्हीम देखरे हणो, कतराक मनक्या मरगे, कतराक मनक्यान कत बाळरे छ न काई कररे छ को। तमारेच भावकी मायरो एक माऊली छ, वो बोकुड दरार तांडे मायरो, अन वो माऊलीर वत मारो भजन रकाड मेले, 90,000 मिनारो माऊली तमारा असरो तेरो। बोकुड दरा तांडे मायरो, कुरनार माई मरगो, वोन 3000 रुपया दिने केर सारू, एक भुंडीवाळो बारक्या हाडका, एक कते कतेर मतवेर खोपडीर हाडका कत, वो औरंगाबादेम बाळे, अन वो 90,000 रुपया मिनारे माटीन, वो मास्तरेर काई दिने कोनी होटो, काई दिने कोनी। हा, भगवान राठोड, ये सामती सुद्धा आपेन 51 रुपया सप्रेम भेट। हा, सर्जेराव, हा, ठकसिंग राठोड, ये मार भाई सामती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट। हा, हा, ये मार मामा, ये मार नानारो एकच बेटा, ओर सामती सुद्धा 101 रुपया सप्रेम भेट। रघुनाथ, ये मार मामार छोरा सामती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट। ऊ दिनो ख्याती जगतगुरु सेवालाल महाराज, सामक्याडी जेतालाल महाराज, ई रकाडिये सुकेती। और साथ साथ हमारो बाळू भाऊ राठोड, ये मार मामारे प्रेमी मारे भाई सामती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट। हा, गोपीचंद, ये मारो गुरु, मन खरो भजन शिकायवाळ, ये गंपू मामा, गोपचंद मामा छ, और साथ साथ माऊली महाराज सुद्धा हमारो आता नांदी लागो छ, करन म भजनेम केरो छु। ये नानान मेली आये खेते। ये नानान मेली आये राणे। ए, घणी कारिया कीदो जोरे माय। बोल, बोल, बोल। एकलो बेटा तारो कराना। ए, ए, भाग्यवान मनक्या लागच। असे भाग्यवान मनक्या आज 100रे रांग 110-15 वरस मनक्या बचच। अन वोच मनक्यारो आवडा थाटे माटेती वोर कार्यक्रम होच। वोच मनक्यारो, असे भाग्यवान पुण्यवान मनक्यारो, ई मार नाना केरी लबाडी कर्याळो छेनी, ई मार नाना केरी एर हातेती लावा लावी ही कोनी, ई मार नाना एके जेतालाल महाराज सती याडी सामदादार नई मार नाना रियाळो, एक बेटा और आवडा तीन नात्या पोत्या, अतरा नात्या पोत्यारी बोडी, अतरा संपूर्ण असे छिजारेरो, आवडा लावो लस्कार घरेर माई बेसन, फुल काई जेवण, पुरणपोळीती खाणो होच आणि बसेगो करन मनक्या कच। सेवा भायान सुद्धा मारो नाना केलागो, अब मन बसेगो, अब मन आयेर छ, अब मन आय। पुरी हाट हेगी जना गियो छ, पुरी हाट हेगी जना। जना मामाओ, तम सुद्धा आपण जरा विचार करन रा। एक दाड खापरेर घड्या तमारो हमारो फुटेवाळो, फुटे। फुट जाय घडिया धुडेरो, रड जाय पाणी जीवनेरो। ए फुट जाय घडिया धुडेरो, रड जाय पाणी जीवनेरो। ए भियो, फुट जाय डेरा धुडेरो। ए यो फुट जाय डेरा धुडेरो। ए मामा, फुट जाय घडिया धुडेरो। वाह। फुट जाय डेरा धुडेरो। करो उछात केरी एकांदी पोलादेर टकडारो घडिया छ काई? वाह। करो उछात एकांदी सोनेर केरी घडिया छ काई? छेनी, छेनी। अरे, ई तो से धुडेरो छ। धुडेरो ते धुडेरो। ई खापरेर घडिया छ ईशीनाथ महाराज। हा, हा। करा कचका जाय। एर भरोसो छेनी। किमेन येन लारती ठोका पडिये। काई गॅरंटी छे महाराज? मनक्या आंग, मिटकी आंग आंग, वोर लार लार जनावर, हा। अन मिटकी ये बल्पे कनेर किडा गले सारू आंग सरकच। हा। वोर लारती जनावर पकडच। वा। तरी मिटकी आदेशक जनावर पकडच तरी आंग किडा पर वोर झाप छ। वा। जो मामी मामा तमार संसारे फानू झाप छ। वा। हा, बोराटीम गुजारेचा बोराटीम। हा। येंडो मनक्या साणो हेजावच, संतेर संगतेन चावच। चाव, चाव। येंडो मनक्या जरा साणो हेजावच, वन संतेर संगतेन आचेर संगतेन चावच। अरे भाई। आर घणो पिसावाळो हेणो, हा। वो मपणेम जावच, रावणेर नई पुरी लंका बाळन लच। वा। वोर सारू मनक्या तन मन धनेती, मोकळे मनेती, विचारेती रेवणो लागच करन म तमने टेजे पर, येस तांडे माईर मार मामा नाना मार गुरु छ। करन म तमने भजन केरो छु। फुट जाय डेरा धुड। फुट जाय डेरा धुड। ए, नवा मिनाई नवा दाडे माय। अन यास घडिया बणायो जोरे माय। ए, लाग जाय ककरा काळे। फुट जाय डेरा धुडे। हो। नामदेव सुखदेव राठोड ये मार जमाई सामती 101 रुपया सप्रेम भेट। उ दिनो ख्याती जगद्गुरु सेवालाल महाराज, सामकरी जेतालाल महाराज, येन रकाडे सुकेती। नवा मिनाई, नवा दाडे माय। अन यास घडिया बणाय भगवान। ए, लाग जाय ककरा काळे। फुट जाय घडिया धुडे। भिया, मार यूट्यूब पे पर तम भजन दिठेऊन लारे कळा म पाचे गामेम गेतो, आणि ये यूट्यूब पे वाळेर काकी हेत्तीव। म सहेज जामेलो, सहेज। वत एक कारस्थान र जना म वत ग्यो जना मन यूट्यूब पे पर वत भजन बोलेन लगाडे, मार यूट्यूब पे जना एक भजन छुट मेलो छ नी। भाई भेनेरो भाव दिटो छ, देव आंगळी कटान बेटो छ, वत इशे हेतो। नामदेव महाराज, वत कार्यक्रम र, जना नामदेव महाराज भेनेरो भोजन करमेली, इरा सारू भोजन करमेली, खायेर येळा पर इरा छेई, ओरो भजन रजन मार ओर लारती एक भजन येतो। भाई भेनेरो भाव दिटो छ, देव आंगळी कटान बेटो छ। जन उन्हेरे पाचे गामेर माई मारे ये भजने पर आवडा मन प्राधान्य मळो तो। अन ऊब मार यूट्यूब छोड्याळो ईज भाऊ छन येरच काकी हेती। अब सवार ईज यूट्यूब छ। लालोंडीर तांडेर माई ईज यूट्यूब छ। आणि आपण कनेरो मनक्या गोडे आवडा, येन जर खोबर खारको काई काई खरार जो कोण खराय, तो आजेर सवार कराय तरी आपण भेसी, ढोर, बळद, 1.5 लाख रुपया उचल वटाय सिरको ही है। तमने बेसन आराम खायन मळिये। तम केर करा रे छो, तम केन कन कर रे छो, तम काई कर रे छो, भगवान वसो छेनी, भगवान खूप खेळ्या छ, भगवान खूप। कारण आपण परमेती रेवण लागत, परमेती। लागत। कारण अब एर नंतर हमारो माऊली मामा आपण 10 मिनिट।